त जय जोहार संगवारी हो, आज के यार व्लॉग में स्वागत है कदे तुहर मन के कदे। त भाई मैं त आज तक व्लॉग नहीं बनाओं कदे, त ये मोर फिलहाल पहली व्लॉग है भाई कदे। त बिल्कुल सपोर्ट भैया, प्यार व्यार करहू भाई, त मजा आही कदे। से थोड़ी मजा आही ना जी, मजा नहीं आय ना दोस्त। त भाई फिलहाल भाई मैं घूमे आए हूँ कदे खेत खार, खेत खार दिखा देना तुमन एको कन दिखी तो भैया, दिखा तो इतना बस पाइप वाइप लगे है। त भाई मैं सीजी व्लॉग तो बनाहूँ कदे, त फिलहाल तुम्हार सपोर्ट रहना चाहिए थोड़ा बहुत, तब मजा आही महू ला कदे, ठीक है। तो टहुल बता देना भाई, मैं रहता छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ में भाई आना जाना था छत्तीसगढ़, सीधी बात। ओकर बाद अउ का बोलूँ, मैं फिलहाल रहता हूँ महासमुंद जिला के आसपास कदे, मोर नाव हरे दीपक कदे, बाकी वीडियो में अउ रहू तुमन ह, त जान डारहू बाकी नाव गाँव सब ला, त फिलहाल बने रहो। त फिलहाल खेत आए हूँ संगवारी हो, अउ का बताऊँ तुमन ला, बस यार व्लॉग तो स्टार्ट कर दे हन कदे, अउ का बोलूँ। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल। बस चलत हे कदे फिलहाल। तो संगवारी हो, अउ का हरे यार आज भाई, आज हे हरे 26 जनवरी लगथे। हाँ, 26 जनवरी भाई। तो चलो संगवारी, तुमन ला यार खेत के भी नजारा दिखा देथों एको कन। अरे यार, वहाँ काकर गरवा आ गए भोसड़ी आज। हेलो। काकर गरवा भी आ गए यार। रुक देखते हैं, हुला कदे। तो चलो तुमन ला खेत के भी नजारा दिखा देथों एको कन। त तुमन ला मजा आही। पर है भाई, ये भाई टट्टी जाए वाला डब्बा लगथे भाई। पानी धर के रहू, डब्बा कमी नहीं भाई, दू तीन झन आहू टूरा टहो नहीं लागे। तुरंत जाके डब्बा धर के पानी यार रेडी भराए रखे दे। या धर के सीधा भागना है अउ जाना है वाती खेत खार हवय तेती, अउ पोरोक ले मार के आना है अउ कुछ नहीं, ठीक है ना। तऊ का देखा भाई, ये देख छोटे छोटे मेड़ हो गए भाई, पहली बड़े बड़े मेड़ रहा, अब तो कांदा हो गए यार साले, का बोलूं। ये तो बकचोदी ना यार, मजा नहीं आना यार, थोड़ा बड़े मेड़ करना चाहिए ताकि आदमी सूत सके ना यार। ऐसे करे भाई हमरे खेत है। तब भाई यहाँ देख तो मोल फूल अकन बोइर मिल गए भाई, बोइर। तब बोइर खाए के थोड़ा मजा लेते हैं। तो बोइर तो मीठा संगवारी हो। यही कैसे लागत है यार? तो संगवारी बोइर तो अच्छा लागत है यार, थोड़ा बहुत मीठ लागत है मोला कदे, फिलहाल मजा आ जात है। फिलहाल कभू काल बोइर खाए मिलथे ना, समय मिल जाथे त खेत खराब है त। ऐसे में कांदा ल पाबे जी, बोइर कुछ नहीं पास करे। हाँ। त संगवारी मोर तो पहला व्लॉग चालू हो गया भाई, त सपोर्ट वपोर्ट करू बिल्कुल टनाटन, त मजा आ जाए। हाँ, बाकी अउ मिलथन नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए फिर बाय बाय।